का होगे रे? कुछु हे ओ मेर? कुछ नहीं, अभी तोर आगू म देखे हों ना, जबरन डरात रहिथस। ऐसे डरना नहीं चाहिए, हिम्मत से काम लेना चाहिए। जबरन डरात रहिथस। देखे, कुछ नहीं है। बचा के नजरिया, जान जाही ये सारी बजरिया। तोरे हंसी बतावत हे सबला, तोर बंधाए हे मोर से पीरतिया। चाहे जा तैं बचा के नजरिया, जान जाही ये सारी बजरिया। तोरे हंसी बतावत हे सबला, तोर बंधाए हे मोर से पीरतिया। तोला थुथर देबो। अरे थुथर देहे के नाम के कुकरा पालू साले। भाई, एकर नाटक ना बहुत ज्यादा होवत हे। अरे नाटक के नाम का टेटका पालू साले। अबे साले नवरंग, चुपचाप मोर बाइक के इंडिकेटर तैं तोड़ेस ना, ओकर पैसा निकाल। भाई नहीं भाई, बाइक, बाइक। हाँ, मोर बाइक के इंडिकेटर, बाइक के। अबे इंडिकेटर के नाम का बटबिलवा पालू साले। अबे का चलत हे मेर? नवरंग, दीनू, का चलत हे मेर बे? अबे आनंद, चेता दे तोर दोस्त ला। अबे दोस्त के नाम का बेंगवा पालू। अबे का बोलत हस? अरे सॉरी यार, सॉरी। देख ना यार, ये दुनों झन मन ह खुदे स्पीड से गाड़ी चलावत आत रहिस हे अउ मोर गाड़ी ला ठोक दिस हे। मोर गाड़ी तो कुछु नहीं होइस, लेकिन इखर गाड़ी के टर्न इंडिकेटर ह टूट गे, तेकर पैसा मोर ले मांगत हे। अबे दीनू, स्पीड में गाड़ी काबर चलात हवे? नहीं जानो का स्पीड से कितने एक्सीडेंट होथे? आनंद भाई, मैं नहीं चलात रहेंव स्पीड में बाइक। ऐसे सीसीटीवी फुटेज निकलवाओं का? जय जोहार संगवारी हो, स्वागत करत हों आप मन के अपन चैनल में। तो संगवारी हो, ये हरे रामा मेट्रो, जहाँ लोगन मन मूवी देखे के बाद बाहर निकलत हवे, जेकर नाम हवे सरई। तो संगवारी हो, चला पूछथन दर्शक मन से का खास बात हे मूवी में, तो बने रहा वीडियो में। जय जोहार भैया। जय जोहार। कैसे लगिस आप ला फिल्म हर? बहुत अच्छा है। तो आप मन का सोच के आ रहे हो फिल्म देखे बर भैया? हमन तो खैर आनंद मानिकपुरी के बहुत बड़े फैन भी हैं। हाँ। तो ओकर वजह से भी देखे आए हैं। हाँ। और सरई थोड़ा सस्पेंस ये है कि एमा थोड़ा डरावना सीन रहिस। जी, तो जी। छत्तीसगढ़ में कुछ अलग ही प्रकार के रहिस हे, सबसे हट के रहिस हे। तो ये नाम से भी देखे आ रहे हैं, तो बहुत अच्छा लगिस हे देख के। तो ये, मानिकपुरी भैया और आनंद भैया ला मैं बहुत बहुत धन्यवाद देना चाहता हूँ, ऐसी और लाए, बहुत अच्छा लगे। धन्यवाद भैया। और भी जय जोहार भैया। जय जोहार, जय छत्तीसगढ़। तो कहाँ से आओ आप मन? हमन आए हन बिलाईगढ़ माहुलडीह से, यहाँ से 18 किलोमीटर है। तो भैया, फिल्म कैसे लगिस आप मन ला? बहुत बढ़िया लगिस हे। आनंद मानिकपुरी जो है एक नया अंदाज में पिक्चर बनाए हे। जी, जी। छत्तीसगढ़ के पहला ऐसे पिक्चर है, भूतहा पिक्चर, जी। जेमा कॉमेडी और डरावना ये सब दृश्य दिखाए गए हे, जी। है ना? तो हमर छत्तीसगढ़ में तो जंगल झाड़ी भरे हे, जी। है ना? ओकरे से जो मानिकपुरी भैया जी है, वो बहुत आगे बढ़े हे। जी। और ये फिल्म के गाना वगैरह मन कैसे बने हे, आप मन ला कैसे लगिस? अच्छा है, बाकी बहुत कम गाना है, केवल दो ही ठो गाना ये पिक्चर में देखे बर मिलिस हे। काफी अच्छा है। ये फिल्म में, मतलब, हर फिल्म में कुछ न कुछ चीज़, कुछ न कुछ संदेश मिलथे। तो ये फिल्म के माध्यम से आप मन का सीखे हो थोड़ा से? ये फिल्म से हमन ला ये सीख मिलिस हे, इंसान अपन लिए तो बहुत कुछ करथे, लेकिन कोई दूसर के लिए करके देखे तब ओला खुद पता चल जाही, हमन का बताबो ओला, है ना? तो जो क्षेत्र में सब इंसान जाथे, वो क्षेत्र से हट के दूसरे रास्ता में जाना चाहिए इंसान, वो निश्चित करके अपन सफलता पा जाही, अपन जो कहने के तात्पर्य है कि हमन ला इंसान ला जो है इंसानियत कभी नहीं छोड़ना चाहिए। हाँ। और पर्यावरण ला बचाए रखना बचाए रखना चाहिए। हाँ, ये बिल्कुल सही बात कहे हो आप मन। तो बहुत बहुत धन्यवाद आप मन जो इतना टाइम दे हो। धन्यवाद। जय जोहार। जय जोहार। बढ़िया लगिस हे मूवी हमन ला। कैसे लगिस भैया मूवी? छत्तीसगढ़ के एक अलग हट के मूवी जैसे लगिस हे हमन ला। हाँ। बहुत अच्छा मूवी है, एक सीख दे हे बा आजकल के इंसान मन ला। हाँ। ठीक है, धन्यवाद। एक नंबर। बढ़िया भी है, साथ साथ पर्यावरण प्रदूषण नहीं पहुंचाना चाहिए। पेड़ जगाबो रोज के हमन। बढ़िया रहिस हे का पिक्चर, लव स्टोरी नहीं डालना चाहिए। आनंद मानिकपुरी। कैसे लगिस आप मन ला फिल्म हर? एक नंबर के लगिस हे, मजा आ गया। हमार तरफ से जय जोहार सब्बो कोई ला जी। कहाँ से आए हो आप मन? अच्छा, तो फिल्म देखे बर आए हो पहली बार ना? जी। तो फिल्म कैसे लगिस हे भैया आप मन ला? फिल्म बहुत अच्छा है। हाँ। और सबसे अच्छा तो हमारे बिलासपुर के नजदीक के यूट्यूबर आनंद मानिकपुरी के पिक्चर खासकर देखे आए हैं ओकर बर। अच्छा। पिक्चर अच्छा है, सस्पेंस है, बहुत बढ़िया पिक्चर है। तो ये पिक्चर में मतलब का खास चीज लगिस हे आप मन ला देखे हो तो? पिक्चर खास है कि सस्पेंस है एमा, और एक कैसे गरीब निर्धन के मतलब मदद करना है, मतलब एकर से जुड़े हुए पिक्चर है, बहुत बढ़िया लगिस हे। चलो, ठीक है। नहीं, ये पिक्चर हमारे लोकल छत्तीसगढ़ आनंद मानिकपुरी पिक्चर है और ज़्यादा से ज़्यादा देखा और शेयर करा सब चीज़। हाँ, ठीक। जय जोहार। जय जोहार भैया। जय जोहार। कैसे लगिस फिल्म आप मन ला? फिल्म तो बहुत ही अच्छा है और जी। खासकर जो एक्टिंग और जो टेक्निकल चीज़ में ओकर बारे में तो नहीं बोलना चाहूँ, लेकिन जो एक सामाजिक जो संदेश जो दे गए, जी, जी। वो बहुत बेहतरीन दे गए है जी। कि आदमी ला अपन जो पैशन है, ओला फॉलो करना चाहिए जी। और हमेशा मतलब मानवता के बारे में सोचना चाहिए, तो आपका हर उम्मीद और हर लक्ष्य पूरा हो सकता है। जी, जी। बहुत बेहतरीन फिल्म है। जी, धन्यवाद।